କରିବ ମୋ ନାଁ ଶୁଣିଲେ ଲୋକ ଘରୁ ପାଦ କାଢନ୍ତିନି। ଆସ ଶଳେ ଶଳା ମେଳ ମୁଣ୍ଡେ ପାଦରେ ଶଳାକୁ ବାଡେଇକି ତମ ତେପନ ପୁରୁଷ ଭୁଲେଇ ଦେବି ଶଳା। ଆସ ସେଇ ଟୁଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ ତ ଯାହା ପାଇଁ ରାଜଧାନୀ ଖାଲି ପଡୁଛି ଉଠୁଛି। ଶଳା ଇଏ ପୁଲିସ କି ଡରିକି ଆମ ଗାଁ ଆଡେ ପଶି ଯାଇଛି କି? ହଉ ଆସୁ ଦେଖିବା ଏ ଯାଉଛୁ ଯେ ଟୁଙ୍ଗୁର ମାଲଟା କେମିତି ଟିକେ ଦେଖିବା। ମୁଁ ଏଇଠି ଲୁଚିକି ରହିବି ତା ମାଲଟା କେମିତି ତାକୁ ଟିକେ ଦେଖିଦବା ଆଉ ଟିକେ ହବ ଯଦି ଟିକେ ଟେଷ୍ଟ କରିଦବା। ବଦଳରେ ମୁଁ ତତେ ଚିହ୍ନି ପାରିବି ନାହିଁ। ବୁଝିଲୁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ତୁ ମତେ ଏତେ ସିଂହ ଦେଲୁ ଯେ ମୁଁ ମୋ ବାପା ବୋଉକୁ ଭୁଲିଗଲି। ଏ ଟୁଙ୍ଗୁରୁ ତୁ ମତେ ମନ ଦେଲୁ, ପ୍ରେମ ଦେଲୁ, କଥା ବି ଦେଲୁ, ହେଲେ ବାହା ହେଲୁନୁ କଣ ପାଇକି? ନାଇଁ ଏତେ ଦିନ ପରେ ପାଇଛି ମାନେ ଏଇ ଦେବୀ ପକ୍ଷରେ ମୁଁ ତତେ ଆଜି ଭାବି ମୁଁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ। ମୁଁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ ରେ। ମୁଁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ। କଣ ହେଲା? ତମେ ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁ ନୁହଁ? ନା ମୁଁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ତମେ ତ ଲାଉ କିଏ? ମୁଁ ହୁଗୁଳା। ସମସ୍ତଙ୍କର ଟାଇଟ୍ କରେ। ତମର କିଛି ଟାଇଟ୍ କରିବାର ଅଛି? କଣ ଟାଇଟ୍? ଖରାରେ ବୁଲି ବୁଲି ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁକୁ ଖୋଜି ଖୋଜି ମୋର ସବୁ ଢିଲା ହେଇଗଲାଣି। ଏଇ ଆଇଲ ମୋ ପଛଟା ଟିକେ ଟାଇଟ୍ କରିଦବ। ମୁଁ କଣ ତୋର ପଛ ଟାଇଟ୍ ଗଲା ବାଲା ଦେଖାଗଲି? ମୁଁ ଟେଲର ମିସ୍ତ୍ରୀ ନା କଣ ମତେ ଭାବିଲି? ଆଉ ତମେ କଣ କର କି? ମୁଁ ହେଲି ଜ୍ୟୋତିଷ ବିଶାରଦ ହୁଗୁଳା ନାୟକ। ଜାତକ ଉପରେ ଆଖି ପକେଇଦେବି। ସେଟା ପୂର୍ବ ଜନ୍ମ, ପରଜନ୍ମ, ଆଗ ଜନ୍ମ, 33 ଜନ୍ମ ସବୁ ତୋର କହିଦେବି। ଆଚ୍ଛା ତମେ ଜାତକ ଦେଖ ଆଉ ହାତ ସବୁ ଦେଖେ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୋର ଟିକେ ଦେଖ ନା। ମୋର ଟିକେ ଦେଖ ନା। ସବୁ ନା ଖାଲି ହାତ? ନାଇଁ ତମେ ମୋର ତଳ ଦେଖ କି ଉପରେ ଦେଖ ସବୁ ଦେଖିବାକୁ ରାଜି। ହେଲେ ମତେ କହ ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁ କୋଉଠି ଅଛି? ମୁଁ ତାକୁ କୋଉ ଦିନ ପାଇବି? ଏଇ ଦେଖ ନା ମୁଁ ପୁରା ଅସମ୍ଭାଳ ହେଇଗଲାଣି। ତାର ଦେଖିବାକୁ ଅସମ୍ଭାଳ ହେଲେ ମୋର ଆଉ କୋଉ ସମ୍ଭାଳୁଛି କି? ହଉ ଏଇଠି ଦେଖିଦବା। ଏତେ ଭାବୁଛ କଣ? ମୋର ଟିକେ ହାତ ଦେଖ। ଭାବୁଛି କି ଦେଖିବି ଯେ ହେଲେ କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରିବ? ହେଇଟି ତମକୁ ପୁରା ମୁଁ କହିଲି ତମେ ମୋର ଉପର ଦେଖ କି ତଳ ଦେଖ ସବୁ ଦେଖିବାକୁ ରାଜି। ହେଲେ ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁ କୋଉଠି ଅଛି? ଟୁଙ୍ଗୁରୁ ଆଉ କିଛି କଥା ନାହିଁ। ଟୁଙ୍ଗୁରୁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ମୋ ଜୀବନ। ଏଇ କୁହ ନା ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁ କୋଉଠି? ଦେଖ ତମ ହାତ ଭଲ ଅଛି ଯେ ହେଲେ ଆଚ୍ଛା ତମ ଘରେ ଆଉ ସବୁ କିଏ କିଏ ଅଛନ୍ତି? ଆମ ଘରେ ମୋ ବୋଉ ଅଛି। ହେଲେ ମତେ ସିଏ ବାହାରକୁ ଛାଡୁନି। ମୁଁ ଆଜି ଲୁଚିକି ପଳେଇ ଆସିଛି। ଆଉ ତମ ବାପା? ମୋ ବାପାଟା ମରି ଯାଇଛି କୋରୋନା ରୋଗରେ। ଏଇ ଗଲା ବର୍ଷ ମରିଗଲା କି? ଏବେ ମରିଗଲା। ଆଚ୍ଛା ତମ ବୋଉର ବୟସ କେତେ ହବ? ମୋ ବୋଉର ବୟସ ମୁଁ ଜାଣିନି। ତଥାପି 40 କି 45 ହେଇଥିବ। ଜିତୁଭାଇ ଚଳିବ। କଣ ଭାବୁଛ କହୁନ? କଣ ଆଉ କଣ ଲେଖା ହେଇଛି କହୁନ? ଆଚ୍ଛା ତମ ମା ଗୌର ବର୍ଣ୍ଣନା? ତମେ ଏଗୁଡ଼ା କେମିତି ଜାଣିଲ? ଏଇ ହାତ ଯାହା କହୁଛି ତମେ ସେଇଆ କହୁଛ। ତମ ହାତ ପୁରା ଠିକ କହୁଛ। ଆଚ୍ଛା ମୋ ହାତ ସବୁ କହୁଛି। ହେଲେ ମୋ ହାତ ଟୁଙ୍ଗୁରୁ କଥା କିଛି କହନି। ଟୁଙ୍ଗୁର ସହିତ ମୋର କୋଉଦିନ ଦେଖା ହବ, ତା ସହିତ ମୋର କୋଉଦିନ ବାହାଘର ହବ, ଆଉ ତା ସହିତ ମୋର କୋଉଦିନ ହନିମୁନ ହବ। ଏଇ ଦେଖ ସେ ଭାରି କଠିନ କାମ। କଣ ହେଲା? ବହୁତ କଠିନ କାମ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି କୁହ ନା ମତେ ମୋ ଟୁଙ୍ଗୁରୁକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ? ତମକୁ ତମ ବୋଉକୁ ଆଣିବାକୁ ପଡିବ। ଟୁଙ୍ଗୁରୁକୁ ପାଇବେନି ତମକୁ ମୋ ବୋଉ ପାଖକୁ ପଠେଇବି। ନାଇଁ ତମକୁ ତମ ପାଖକୁ ମୁଁ ମୋ ବୋଉକୁ ପଠେଇବି। ଦରକାର ପଡିଲେ ସିଏ ରାତି ରହିବେ ଆମ ଘରେ। ମୋ ବୋଉ ତମ ସହିତ ରାତିରେ ରହିବ? ମୁଁ ପୁରା ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠିକି ତାଙ୍କର ଜଣନା କରିବି। ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତ କହିଲେ କଣ ବୁଝ ନା? କଣ ସେଇଟା? କଣ ତମର ସେ ଚାଷ ନାହିଁ? ନା ଜାଣିନି।
ब्रह्म मुहूर्त बेले पूरा बड़ी भोर ओहो बड़ी भोर उठिकी पूरा गणना करबी ताको आगे बसबी मु ताको पछपटे बसबी बुझिल गणना करबी तापर तुम टुंगुर कोठी अछि टुंगुर से तुमर बागर हबो कि नै सब कहि देबी हां हेडी तमे मोर देखा मो पौर भी देखो हेले को मो टुंगुर कोठी अछि वो मो टुंगुर कोठी अछि ये बाय वन गेट वन फ्री हां हां अच्छा कोन कहला मो टुंगुर एडी कोठी अछि मो टुंगुर एई गा रे ही अछि आ मो टुंगुर घर एई गा रे टुंगुर घर एई गा रे हां तते से देइछि नहीं मो सत्य कहछि मो टुंगुर मते ऑटो रे नेला बळे ना एई गा देखै दैथिला तते से ऑटो नै कि फूल घांटी छी फूल घांटी अनेलु तते इमिते खाउटिया कर दे खाली टुंगुर तब खाइबु ना चोबे उबे हां सत्य कहछि मो टुंगुर घर एई गा रे नाइ ना ना भी तते से मिछ कहछि से कहू दिन विधानसभा भी कहि देबो इदा हम घर की कहि देबो कोन हैला हां टुंगुर मते मिछ कहला आ मिछ कहनी हां गोटे काम कर ए पंडित बाबू तमे कहउतिला ना मो बौरा देखियो बोले मोर देखियो बोले देखो हेले को मो टुंगुर कोठी अछि मोर देखो मोर भलो से देखो आउ टिके भलर तमर देखुची भलो देखो अरे एटा मेलण पड़ियाटा ये लोक अछंती खरा लागे हां ताला कोठी दिबा काम करिया हम घर को पड़िया काल घर को दिबा से तमे खटा परे बसियो मु तळे बसि तमर से देखी काई कोला ना से खट कथा तमे जमा कुहनी मो टुंगुर मते ऑटो रे नेला आ खट रे मो डीजे बजेई देला सेई भया तमे फूल लागु जो तमरे बाजीची बहुत बाजीची एते कथा करमो कुआ चालो कुडे में देखा देखियोबा थाउ ताल तमे हम घर को जाना आ कोडी जिबा तमे तो खटरे बसियोनी मना करछो आम घरे भी गोटे दुष्ट ग्रह अछि आ सेठी गले भलो हबने एटा काम कर या पंचायत ऑफिस पाखरे मोर गोटे घर अछि मु बेले बेले सेठी महिला मानु को देखे मु देखुची से फांका अछि कि चावल थोई देछन मु देखि कि आसे सपडे पकेइथिबो हां सपत अछि न तळे बस पुरी ना ना मु तळे बसिबिनी हां ना मोर देखिला बेले तमे सप पकेइबो हौ मु सप आ घर फांका अछि देखि कि आछि तमे एइ दबो ए कुआर जीवन ना ना जीवनी मु फांका अछि देखि कि आछि एइ दिबो आजि कोन हबो रे हेलो हेलो धन हेलो मली तमे कोठी मला मु परा एठी हेले तमे कोठी हेलो ए 3 दिन भीतर मते गलु की भूली नहीं मु तुमको भूलिनी हेटी तुमको खोजी ना मु परा हालिया हो गेलानी ए कुह ना तमे कोठी हेलो तू कोठी मु परा एठी कोठी माने तमगा मेलण पड़िया रे हेलो छैठी कोन करतू सेठी मु परा जण को देखौथिले हेलो कोन देखौतलु हेलो खोल की किछि देखैनुटिए हां खोली कर देखिबी मु हाथ देखौथिली आ सिए कहले मोर देखिबे मो पाउर देखिबे ए भगवान बंचियल हेलो ज्योतिष किए रह ने मन के हां ताक ना हाची हुगुला नायक ए गेली तू गलुला आजी तते तक्करी करके पूरा जोड़ करके खाइबो ए बात सही था मु सांगे जाई पहुंची हां मु एई जाची तमे शीघ्र आसो मनीष पहुंची गला गेली टुंगुरु आगमर चंद्र बदनी मंद्र भासिनी कुंद्र बेसिनी गो पुंच तम कुंतल तरंग माळ करे उताळ गो आगमर चंद्र बदनी मंद्र भासिनी कुंद्र बेसिनी गो पुंच तम कुंतल तरंग माळ करे उताळ गो छइली को चक्षु क्रीड़ा भंग करूच प्रीति बांटुच हृद घांटुच मन भ्रम
भगत भया तेरी झलक अरे अरुआ सांग को डाली तमे गाल हेले मु प्यार लभिली बौललो मु आईना तमे टिकिली बौललो नाने संगे तड़का मु देसी हेले तुमे मोर भड़का बौललो बंती पारुनी मु एका एका बौललो अरे एते दिन खोजी मु पाइची टिकी काठेई जाओ कुआ घियो पंखे कुआ इडी कुआ घियो हे कुआ घियो पंखे कुआ इडी कुआ घियो बुआ घियो हाँ अरुआ तू बुआ घियो हाँ अरुआ तू बुआ घियो अरे फाका आती ये कुआड़ा वाला टुंगुरु ये आ जा सड़ा कुआड़ा पळेला ककेई हाँ? आउ जमा केही आसीबेनी काई तू किए बे को डाकी जाईची एठी मीटिंग हबो ए रहबे से कुआड़ा पळेला हां ए टुंगुरु ये आ को टुंगुरिए कि केही आसीबेनी बैठी मीटिंग हबो माने हबो मीटिंग हबो हां की मीटिंग बे फेर कोन मीटिंग फीटिंग की मीटिंग ए मेरन पडिया रे मीटिंग हबो मीटिंग हबो ए रंगा बे भूतलटा धर के आबे तू आपको हानि आई ए रंगा बे आबे सोला जोडे बम पका सोला मरन ककेई हां देखु जडी से माने हाथ रे कोन धरि के आसीसंदी सीधा बाड़े की चोपा छोड़े देबे ये किए बे देखो किए देखु ना देखो अंडी चामुंडा मंगळा संग राई जन्ना को ए आसो बे हां आसो बाड़े की सोला रे चोपा छोड़े जो पिटा सोला पीट सोला सोला बाड़े की तो सम्मान छोड़े बड़ा